के कोआ हो ले ले बहनी 50 रुपया पाव। ए ला शरम नहीं खे लगत है चुपके से निकाल के कटहल के कोआ खा ले लू हैं कोआ हां एगो दावली 50 रुपया पाव बेचतानी ठीक ना 2 रुपया किलो नहीं के तरह के दे दिखाई के बहुत महंगा बाटे ले ला ले कहां से ले आइल हो बियाल है मुर्गी का हां है कटहल के को मुर्गी बियाल सके अंडा देली सन अंडा से फोड़ले हो कहां से पागसन के से पाला पड़ गेले दादा ले ला ए देवर बबुआ कटहल के को चुसत रही बार बार निकाल के खातिर मारी करा से बियाई बुई छे हैं तो दे दो हम ना छीनम ले हमरा तो पिसापो लगेल हम का करी गांव में जाई ना तो ढेर हो जाई ले हमरा के कहानी सुन ना इधर कहानी ना ई तो हमर कटहल के कुआ ओगर है ना हां हम पिसाप के आवत है भाई में चोली हो तो हम के लगायो न उ 2.5 किलो बाटे किलो हां सुन ना हम मुत के आत नहीं तारा के दे हम खाए के जितना का बोता ना हां अंजरी भर के दे ठीक बा अरे बाप रे कटहल के कुआ कितना निक लागता बैठ के आराम से केरा के थम कटहल के कुआ के मजा ले के ना मजा आई घरे चलो भागे दो हमरा के मुतलेनी आराम से अरे रानी सबतिया कहां लेके कोवा भागत रे आरामिया सबतिया भोसड़ो तू लेके भाग जेबू हमार अरे रानी रुक जा रे अरे बाजार में कहाँ कुछ मिला था भाई सेव भइल बा 260 रुपया किलो कौन फल हम किन के लिए आई आम खा के मैं लइका छेरा तनस आम तो हम किनम ना ले ला जवानीपुर के कटहल हो ले ला हो छियतरो कटहल के कोवा ए बहिनी करे ई का बेचतलू कोवा कटहर के कोवा बेचतलू कटहर कटहरी के मिला के ढेर बनैले बा लेबो खाइबा त गाल एकदम लबालब फूली माल तना टन होई कैसे बेचतलू मुंह से कह के मुंह से मतलब कैसे किलो किलो थोड़े बेचत त पहुन सनखी इंसान अरे कुछ एकर भाव होई भाव बा कैसे अरे 2 रुपया हो 2 रुपया 2 रुपया हो 2 रुपया हमर जवानी बोलो 2 रुपया हो कटहल के कोवा सारे 2 रुपया लेबो 2 रुपया पीस ह पीस हां पीस भी बा 5 पीस दे दो पहले टेस्ट मारी हम लेके आओ हेने लुकवा के दे अरे जोबनपुर में नाश्ता करी हो धोरीपुर में खस्ता मन होई ताजा राजा इकाओ 10 रुपया सलल बा अरे बहनी तो ला 20 रुपया का दे दो 20 रुपया के को होगा 10 गो 2 रुपया तो ही ना कलू 1 2 5 6 कहाँ था ही हो 9 रसमलाई लबलब चटै से चटबो तब ना मजा जाई ढोरी पर धके खाए वाला ल गा के देखो नीक लागत हम रोज खानी जानत रहो हम बहुत टेस्ट बा हो मौसी बिहार है तो मौसा लेके आए रहा ए बहनी तो हमारा काम हो तो बा चलो ठीक बा तू कितना नीक वाला मैं जूत खा ले तो पूरा छिनरी मारत रहे सो हमरा के ए में से ना खाता नहीं सही में झूठा हो अब मान तो नहीं की नौती के बेटा खा तर जा मार लिया किसान रे माई के तू काहे न पकड़ ले रे धोखा लाला कौन माई रे छिनरी कौन माई तेरा लिए माई हमर मुंह को 6 बरिस पहले तने मेहरानो रह गया ना छिया तारी बैठ के खिया के को नहीं तोहर भतार रहल ह उहे कोआ खियावत रहल बोले के तमीज सीख पहले ए भैया जी हमरा वैसे का बताई कटहर के कोआ बेचा तो रनिया 50 रुपया पाव बाट ठोसली पर ठोसली ना 50 रुपया पाव बाटे वो साड़ी हम देखा के कहनी हम मुत्ते खाती लेक हमरा कर लिया खराब
कहले कि लाओ गोरा आ कनिया कि हम आउ तने मूत के लेके फरार हो गेली फिरंगी को पतो हो रही ऊ बदगाना बो केने गरवा बाटे पश्चिम टोला मोटका पीपर का पेड़ बा। अच्छा पीपरा का पेड़ है तो ओकर दुआर पर। सड़ो के ओस लगा के चढ़ब न कटा कोआ फाट हे तरह है न वो सड़ी पतो से निमन बेटी न बाली सा हो कम से कम टाइम पर बना के खिया तो देत रही छीना खतही के मांग गुजारो तार धा के बेलवे नोच चले बोई में घुस के कॉल जाए जेने तने मौका पीछा पड़ल बारू कोमा किने को ताक बात उनके आ खाए के लूल बा माई बरे खा के पैदा कइले हे भोसड़ी के कर माई बरे खा के पैदा कइले चिनारी नहीं के घरे फिर खोजे जाए के पड़ी हमरा तहरे का घुमंकड़ बानी तहरे का घुमंकड़ बानी ये जे गणे के पीछे जाओ पता नहीं खेला कर लोरिया हो सी माई थरिया ये काले रे कटहर के कुवारे सच में खा कहां से हैं कहां से या नमकीन के जो खुआ पसे जो कुआ बेचता कटहर के को काल गोई नहीं ओकर दुकान पर खाली कटहर कांचे धइले रहे बाबू में तो बेचता इकलता रानी ई काम तो ठीक करे लेकिन ई बता बिया बेच राजमा के सब्जी बनी ए जे बिया लखा हां बापा घरे अपन जूता आवे जे जूता एक लंग ई बता कितना के देस रानी 10 रुपया अरे सबते 10 रुपया पौवा ना मिले 30 रुपया 40 रुपया पौवा मिलेला तोरा के 10 रुपया के बेचल हूं है हम खुद बेचबो कइली ह घूम घूम पाक्का कतई डाका मारले वाली पाक्का रे भोसड़ी बताओ कहां से ले सौतिया करे ना तो हम ले ले हैं लो करे कहां रखल ह ओ जे लस्ती कुछु कई दिया सब भूत दूत मुआई दिया सब भोसड़ो तार पीछा मोए गांव पड़ल बा भोसड़वा धक फार भतार के ना पहिन तनी इज्जत से ल बतगाड़ा वो कहां बिया हमर लड़का के नाम जिए खातिर धइल ह बतगाड़ा वो कहां बिया का काम कुछ बात बा का कांड कोइले भी हम जा आई देखो ऐसे सीधा बन के बैठल बे लागत घुमसुम चारों तरफ हाथ थोड़े ना हो जाला लै खा बहिनी देखा पागल समझ के कूद देले बा पागल समझ के कूद देले बा पागल समझी कोई दे देले बा आई जान तरू केहू बाजार में जाई ना ए दा हो कर केहू दे देवेला ला खा ले तू खइबू दे कर बाद लड़ाई झगड़ा करी ह ये हमारे ह अरे गिरा रुपया पौवा भोसड़ी के देखा के गन तन चावतन पिसाब के लेके भाग चल लिए चढ़ चलवानी एकर मुहा बका सती सावित्री रे गल के दे देलु वो पहुंचा इतना भोला भाली जैसन चुन्नू मुन्नू को के न खाए करल त चुन्नू बनेले हो खाए के रहे त तोरे टांगो दिए जवानी सी कहर पर मन ऐसे ऐसे लटक जइबा लटक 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 जइबा राजा चलिए जा धीरे चल जा धीरे चल जा एला पैसा से दे हमला के हमार पैसा ना हो दूसरा दे पहले कहत रहे कि 10 रुपया में मोए देला सा हम बेचा हम बिया पौवा बेचत नहीं ए बहनी हम जानतनी महंगा मिलला 30 रुपया 50 रुपया पौवा ए जान रे लाब हेतना ती मेरे ले ना त गलत बा हेतना है खा ले कोर देला सो कर तू भोसड़ भरपाई कर निका देखे घर में लात आधा किलो खत्म कर देले बिया दे पैसा 50 के दे का भर जोख द पैसा लेके आवतनी 100 रुपया निकाल दा हमारा घर 100 रुपया पौवा देबू भोसड़ो कम बालू छाटल छिनार